अरे हिया पढ़े लिखे ना करला हो, हाँ? दिन भर देखले टन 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 गोलियां खेलेला। पढ़ लिख के होई का? ले पढ़ लिख के होई का? अरे ससुर पढ़ जाइबा त डॉक्टर बन जाइबा, मोहटर बन जाइबा, इंजेक्शन लइबा लगइबा, लइकन के पढ़े सिखइबा। ई कुल के तो तोरे ज्ञान नहीं बा, हैं? पढ़ैया पढ़ैया पढ़ पढ़ के लइका गधा चरावत हुआ आए। गधा चरावत हो तो सब कोई नारा में कूदी, तो नारा में कूदे बा ससुर, हाँ? ई ना कि ऊ गधा चरा तो कम से कम पढ़ के डॉक्टर बन जा, जमाना के देखावा कि भोजपुरिया के नाती का बन गईल, हैं? तेका मतलब का भयल? हुआ ना भयल पढ़ लिख के कुछ ना होई। ए भैया इनके समझावल बुझावल सब व्यर्थ है। इनकर तरक्की समझ में आगे कितना तरक्की है, इनके तरक्की बंद करा भैया। तू जा इरा समझ में गल, तोहार कौनो भविष्य ना है, तू जा सकत हुआ।